शहराचे आमदार फारुख शहा यांच्या हस्ते नोंदणीकृत कामगारांना गृहउपयोगी संचेचे वितरण राज्य शासनाचे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ राज्यातील कामगारांच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासासाठी सत प्रयत्नशील असते आणि त्यासाठी मंडळ वेळोवेळी विविध योजनांची सुरुवात करत असते कामगारांनी आपल्यासाठी उपयुक्त अशा योजनेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांनी केले आहे यावेळी धुळे शहरातील व्ही आय पी हॉल येथे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने आयोजित अत्यावश्यक सुरक्षा संच व गृहोपयोगी वस्तूंच्या वितरण प्रसंगी बोलत होते यावेळी बोलताना धुळे शहराचे आमदार फारुक शहा म्हणाले की राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणारे कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात तसेच ते कमी वेतनात काम करत असतात त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती कमकुवत असते व आर्थिक स्थिती गरीब असल्या कारणामुळे त्यांना त्यांचा विवाह करण्यासाठी लागणारा खर्च परवडण्यासारखा नसतो व त्यामुळे त्यांना स्वतःचा विवाह करण्यासाठी लागणाऱ्या पैशांसाठी खूप साया समस्यांचा सामना करावा लागतो तसेच त्यांना विवाहासाठी आवश्यक पैशांसाठी इतरांवर अवलंबून राहावे लागते तसेच त्यांना जास्त व्याज दराने कर्ज घ्यावे लागते त्यामुळे राज्यातील कामगारांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाच्या कामगार विभागाने नोंदित कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी आर्थिक सहाय्य देण्यात येते तसेच आर्थिक दृष्ट्या गरीब कामगाराला पत्नीच्या प्रसूतीदरम्यान हॉस्पिटलचा खर्च करणे शक्य नसते व त्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो त्यामुळे कामगार मंडळामार्फत कामगाराच्या पत्नीस नैसर्गिक प्रसूतीसाठी आर्थिक सहाय्य दिले जाते अशा विविध योजना हे कामगारांसाठी राबवण्यात येत आहे अशी माहिती धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांनी दिली यावेळी जवळपास दोनशे अधिक कामगारांना धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांच्या हस्ते गृहोपयोगी वस्तू किडचे वाटप करण्यात आले यावेळी अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते क्राइम न्यूज साठी रहमान मलिक धूए हुए मैं मिस्त्री काम करता हूँ ये जो योजना आई है मिस्त्री काम वालों की हम वहाँ पे मिल रहा था बर्तन बाँधा बाकी वहाँ पे बहुत गर्दी थी तो हमने हम सब मिस्त्री लोगों ने हम जाके हमदार साहब को बोले हमारे हमदार डॉक्टर फारूक शाह साहब के पास गए और हमने ये बात रखी कि हमारे को वहाँ पे बहुत तकलीफ हो रही है वहाँ पे बर्तन बाँधने की जगह बहुत गर्दी है तो हमारे आमदार आमदार साहब साहब को हमने बोले हमारे ने हमारी बात पे कहते हुए यहाँ पे ढाई सौ किट मंगाई और उनके हाथ से हमें दिया हमें बहुत खुशी हुई कि हमारे आमदार साहब हमारे लिए आज हमदार साहब की जानब से हमदार साहब के वी आई पी लॉन्स में हमारे दुलिया शहर के जो भानका मजदूर बंधु है उनके लिए सरकारी बॉन्ड में गवर्नमेंट की तरफ से कई किस्म की स्कीम होती है उस स्कीम में से एक स्कीम था किड वाटअप का जिसमें जरूरिया जिंदगी के साथ जो सामान बांधकाम मजदूरों को बांटा जाता है ये स्कीम जब से शुरू हुई तो हमारे शहर के जितने भी बांधकाम है मजदूर लोग हैं वो स्कीम के फ़ायदा उठाने के लिए तरह तरह की, की जद्दोजहद कर रहे थे कोशिश कर रहे थे और बांधकाम विभाग में रात रात भर जा नंबर लगा रहे थे लेकिन वहाँ पर रद्द ज़्यादा होने की वजह से और पुरोठा कम होने की वजह से आ, सही तरीके से जा, आ, निजाम ना बैठने की वजह से लोगों को वहाँ पर किट नहीं मिल रही थी हत्या के पुलिस की चार्ज खाकर वापस आना पड़ रहा था तो ये लोग बहुत परेशान होकर आमदार साहब के पास में आए और कहा कि साहब हम भूलिया शहर के बांधकाम मजदूर लोग हैं और हमें हमारा हक़ नहीं मिल रहा है आमदार साहब ने इनका हक दिलाने के लिए फ़ौरन जो है बधकाम विभाग अधिकारियों को रबते में लिया और अपने इस लॉन्स पर एक कार्यक्रम रख के उनके हिस्से का हक और साजो सामान कई यहाँ पर मुहैया फरमाए और आज सभी बांधकाम हमारे शहर के बंधु लोग को बुलाकर आमदार साहब के हाथ से जो है क्या उनका हक़ दिया गया जिसमें ज़रूरिया ज़िंदगी के सरे सारे साजो सामान थे तकरीबन ढाई सौ लोगों को आज वाटब किया जा रहा है मजीद लोगों को इन आमदार साहब की तरफ से आने वाले कुछ दिनों में और वाटअप किया जाएगा इस मौके पर हमारे दुलिया शहर के जितने भी बांधकाम मजदूर है बहुत साहब से खुश हुए मुतासर हुए सत्कार किया इस्ताल किया और अपनी दुआओं से हमदार साहब को नवाजाए कि साहब आपने हमारा हक हाँ हम तक पहुँचाया है और दुआ की कि अल्लाह आपको मजीद इसी तरह और कामयाबी से नवाजे